वा, वा, वा। तारी कृपा रे जो सेवा भाया। हा, हा। हम गोरमाटी तारे चरणेन आया, तारे चरणेन। हम मार्ग छोड दिनो एकडी, सारी रातेर केरे छा हम। हवा। मार्ग छोडरे छा एकडी। वा, वा, वा। हम गोरमाटी सेवा भायार सारे। हवा। हमने काई करेर छा। हा, हा। आणि किंमत जायेर विचार आपणेनच करेर, आपणेनच। करण बापू चलो गो। वा, वा। आपण जावचच कु। हा। करण वन भजन कच। हा। कुण पाळो कुण पोसो पराई। आई जीव जाओ हरिया, हरिया। भजनेरो बोल हानू छ। हा, हा। कुण पाळो कुण पोसो पराणिया, हाई जीव जारो हणिया हणिया। वा, वा, वा। आपण एक एक चिठ्ठी आरी, आपण कररो कोणती। कोणी? अरे कानेती अटाईन चालो, एक चिठ्ठी आवगी। आवगी। माते एक लटा धोळो वगो, आपण चिठ्ठी आवगी, आपण कळ जायची। संदेश सही। संदेश आरो तो बापून कळगो। हवा। बापू तो 80-90 वर्ष बचो कच। वा, वा। आपलो काही खरोच। हा। पण आपण जैरे छा केर ऊपर? हा। यारी बापा सोरागेरी। मनक्यारो जन्म मळोच। हा। पण वागेरो आपण कोनी कळोच। वा रे वा। वागेरो कोनी? कळोच। कळोच। हा। अरे ढोरून कळो वागेरो, ढोरून बळजेन को बळजेन। वा वा। बळद दी कतो होटो फरियावच। हवा। छळी थीर कतो होटो फरियावच। वा वा। कुकडीन बोलो, कुकडीन रहिला। हवा बापू। कुकडीन को तिती तिती आ। हा, सरळ आव जावच। कुकडी सामच आपण सिजारून को, हे थोडा वरा। वो परत आवच महाराज। वर वरा के थोडा परत आव। कुकडीन कररोच रे। हवा। कुकडीन कररोच, छळीन कररोच, बळदेन कररोच, बळदे कासरा कान होटो वावर मेलेच। हा। पण मनक्या सिजारो आपण कळेन जारो, कळेनी जारो। का कळेन जारो? हा। आसो जमानो आगो चारुटो। असो जमानो आगो थेट। वा वा। कुण छोरी कुण छोरा देख। हवा। अरे छोरी वळकण येई जारी, छोरा वळकण येई जारो। हवा। छोरी केन केणु, छोरी जको हिपी रकाडे लागी, छोरा जको लटा रकाडे लागी। वा रे वा। हैं? हवा। अब छोरा केन केणु, छोरी केन वळकण येई जारो भिया। हा, हा। कारण कुण पोसोच न कुण पाळोच, याडी बाप स्वर्गेर दोरी छ रे। छा, छा। ओन जर आपण अटल जर वात न जर न माने, ओन केमेलेचा रातेनच किंवा आपुलिया हिता जो ऐसे जागता. धन्य माता पिता तयाचिया. याडी बापेर पुण्याईच कन आवडा भलो खटाटोप वेरोच भिया। हा। आवडा बालबच्चार अन्नदान कररे छ, बापेर पुण्याई छ, याडीर पुण्याई छ। छ, छ। आचो बोलो, केनी पुण्याई करतो नी, दान केनी, धर्म केनी करतो आयेनी। हा, हा। केरी हातेम रेयनी, केरी लोक जल्दीशी खायेन आयेनी। वा, वा। जायदर ओसो झतो करन केदच। हाव नी। पण हाई डोकरा काहीतरी पुण्यवान छ। छ, छ। काहीतरी भाग्यवान छ। अरे वा। कारण सारी रात रात्री पगली बेटी ना अबई आन बेसगी छ। हावा। कारण आवडा भाग्यवान बापू छ। हा। ओर बापू स्वर्गेर माई जागा आच मळी छ। हानु गरुड पुराण कच, म कोनी केरो। वा। कारण ध्यान देन, ध्यान देन बालबच्चा भजन करे, ध्यान देन बालबच्चा भजन करे। काई कुरा बापेरी वात हमारी। काई कुरा बापेरी वात हमारी, हे गिया मेरी। भजनेर बोल सांभळो। हा। काई कुरा बापेरी वात हमारी, हे गिया देरी रात रे। वा, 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 वा। काई छ? हा, हा। काई कुरा बापेरी वात हमारी, हे गिया देरी रात रे। हमारी वात हमारी, हे गिया देरी रात रे। हमारो श्रीपत पवार साहेब, ओर वरती 51 रुपया भेट मळी। वसोद हमारो हरिभक्त परायण रंगराव महाराज हळदेकर। हळदेकर, ओर समिती सुद्धा 51 रुपया भेट मळी, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। हा। काय केरो तू? वा, वा। काई कुरा, काई कुरा बापेरी वात हमारी। काई कुरा बापेरी वात हमारी। याडी बापा बिना भिकारी छ आपण, याडी चलेगी बाप चलो गो। हा। कवडाई मोटो राजा रे तो, रंक रे तो, फकीर रे तो, जोगी रे तो, कोई रे संन्यासी रे तो। रे दा। याडी बाप चलेगे म्हणजे बालबच्चा भिकारी वेगे। वेगे। कारण बालबच्चा का काई कुरा बापेरी वात हमारी। वेगी अंधेरी रात। अरे बालबच्चा अंधेरी रात वेगी। हवा। बाप रे तो बाज पावती। वा, वा। जन्म दिले तो कोणा कोणाती। बोल, बोल, बोल। दये बाबा बापे उपकार। वा वा। भजन तो पांडव प्रताप गाया, रामायण गाया, कुणसोई पुराण गाया, पुराणे बदल काई छे। छेनी। हमारी याडीर उपकार देखो। हा। करण दिलीप रेखाजी पवार, ए बापू सामुती 101 रुपया भेट मळी, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रमेन सुरुवात छे। वा वा। 9 महिना 9 दन पेटेम याडी रकाडी। रकाडी। बाप माते मर करतानी काम कीदो। हा। आसो जलमा मळेनी रा पुना। कना भेटिया जगेमा भेला। वा भाई वा। वात रे जीव कोला कोनारी हमारी। आई कुरा बापेरी वात हमारी। ए जगेरो पोतिया वेगारो। वा भाई वा। वाळे लागी कोनी कळो। वा, वा, वा। कळगीता वात मारा कारो हमारी। काई बापेरी वात हमारी। तेरवी करण्याचा आपण तेरवी। हा। बुंदा खालदे, चपाती खालदे, परभाती लोकून जेवण करा दिने हेगी काई तेरवी? वेनी तेरवी हानू। तेरवी हानू हे सकेनी। हवा। तेरवी करणू लागच कु? कु? आणि कुण किदो? हा। दुश्मनेर घरेरो खाणू कोनी। हवा। अन्न छ पूर्ण ब्रह्म छ। वा, वा। पण दुश्मनेर घरेर अन्न, पापीर घरेर अन्न कनाई न खाणू। हवा। हनु म कोनी केरो। हा। दुर्योधनेरो अन्न। हा। भीष्माचारी खालदो। खालदो। भीष्माचारी दुर्योधनेर अन्न खालदो, पण वो सोज वरकन रेणू पडो। हवा। वत राज कोनी। वा, वा। विदुर काकान खायेन बुलायो। हा। विदुर काका भाजीच खालेन बेसगो। वा, वा। पण वो दुर्योधन अन्न कानी खादो, अन्नेर माई सुद्धा दोष रच। हवा। पण अन्न कुणसो खाणू, वा, आणि कुणसो न खाणू, वा, वा। हे मनक्यारो धर्म छ, मनक्यारो धर्म। कारण मनक्या जीवन कसे को छ, मनक्या जीवन कसे को छ? मनक्या असो जन्म मळो हो। हा। अनमोल काया छ। अरे बा। वाया जर चली गी, हा, तो आपण मनक्यापणो केतू आयेनी, केतू मनक्या, हा, मनक्याने वागन चलो, वागन। जाय। सजन तारी झुपडी रे, झुपडी मध्ये। दुर्जन तारो बगला रे, बगला मा भूत वसत। सजन तारी झुपडी रे, झुपडी मध्ये। तारो बगला रे, बगला मा भूत वसत। ए सजन तारी झुपडी रे, झुपडी मध्ये। ए दुर्जन तारो बगला रे, बगला मा भूत वसत। भजन केरो तर मी नाही बोलत माझ्या बळे, हा, सखा भगवंत वाचा त्याची। वा, वा। ओर वाचा छ। हा। सजन तारी झुपडी रे, झुपडी मा देव बेटो छ। सजन तारो बंगला रे, बंगला मा भूत वसच के लागो। दुर्जन तारो बंगला रे, हा, हा, हा। बंगला मा भूत वसच वेना काई? वा, वा, वा। भूत वसेरी जागा कसेरी? ए वत आवत भिया पुराण फेरी। वा भाई वा। ध्यान धका मन भाल रे। तुम्हारी बाबा वसता। तारो बंगला रे। बंगला मा भूत वसेता। ए भूत वसो तो। वा, वा, वा। मामा भेट दिनो रे। तारो बंगला रे। बंगला मा भूत वसोता। कारण एक वात केरो छू। हा। पाची पांडवेर वात काढे राहते। वा, वा। पाची पांडव माई ये नकुल आणि सहदेव। हा। नकुल आणि सहदेवरो मामा कुणसो? कुण रे? शकुनी। शकुनी मामा छे ओरो। हा, कुणसो पच? नकुल आणि सहदेव माद्रीर भाई। हा। जेन शल्य राजा कच, शल्य राजा। वा, वा। शल्य राजा के लागो, मार भेन चलीगी के लागो मालके सोबत सती। हा। पण मार दी भाणज छे के लागो, दोई तिन्ही भाणज छे। वा, वा। पण कपटी के कपट, मन में कपट बसे। हा, हा। साधु के मन में राम। राम। हा। करताणी शल्य जको मामा, हा, कैक सैन्य लेताणी हनु घरन चलो आरो। वा, वा। आणि नकुल आणि सहदेवन भेटून के लागो, मार भेन मरण घण दाड़ वेगे। हा, हा। मार भाणज काई कररेच को। वा, वा। पण फौज फाटा लेन चलो आवा। हा। पण दुर्जन वाटे कपट रचन बेटो हरो। हा, वा। की के लागो आपण वाटेर ऊपर ये मामार सेवा करू, सेवा आज। करे। मामार सेवा करू करता दुर्जन। मस्त, मस्त। दुर्योधन को वाटे हाटेल लगाड मेलो। हवा। पाणी झारी भर मेलो। भर मेलो। मनक्या जे आवच, हा, ओर व्यवस्था करतो न, कारण का कपटेर माई एवढी न भेटे जणू के लागो मामान। वा, वा। जना वाटे जान बेसगो। हा। शल्य मामान वाटो की मारो भाणजो जातरी व्यवस्था कररो छे। करत छे। वत भाणजो कोनी रे। हा, हा। बादेर माई कळो, काई वेगो, काई वेगो। काई कुरा मारो इतिहास गमागो। काई कुरा मारो इतिहास गमागो। ए भिया, काई कुरा मारो इतिहास गमागो। अबे लगा तमार मुंडा विचार मांडो। एर नंतर हॅलो, गणेश महाराज। हा, गणेश महाराजेन विनंती छ की ताबडतोब आपण भजन सुरुवात करणू। करण के छ, काई कुरे मारो इतिहास गमागो। आजे लोकुरो सवास। अरे सल्ले मामा तो चलो आवच। हा। पण मुंडा कार्य कुणसो तो, मुंडा कार्य कुणसो तो। अरे, गणेश महाराजेन विनंती छ की ताबडतोब आपण भजन सुरुवात करू। सेवालाल महाराज की जय। महाराज बोलनी एक भजन।